ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं
कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्ट
अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम्
उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः।
ॐ ह्रीं क्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्रीं
श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः। ॐ ह्रीं क्लीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः।